साचो सतराम। पंज साहब साई विस्पति शुभ अवसर पर उन्हीं सच साईं जी रहमत पाइण जे लाए सनन दावन में आयूं। सोड़ी प्यार भरी घड़ियुनि में सब भावरन भेनरुन ऐं सॼी संगत के पूज्य देवरी साहब संत सतराम धाम राड़की साहब की तरफा आशीर्वाद शुभकामनाओं ऐं वाधायूं। असां जॾहिं बि उन्हीं सच्चे साईं जी दावन में ईंदा आहियूं त उनजो मक़सदु हूंदो आहे पंहिंजे जीवन के संवारे अचो, पंहिंजी जिंदगी के सही राह ॾेई करे अचो। छाकाणि जेकॾहिं असांजी राह या रस्तो सही हूंदो आहे त पोइ जॾहिं बि असांखे कोई अहिड़ो मौक़ो हूंदो आहे जंहिंमें कोई सुख हुजे या कोई दुख हुजे, कोई खुशी हुजे या कोई गम हुजे, तो उन्हीं वक्त असांखे पाण संभालण ऐं सही तरीक़े सां हलण जी समझ या बूझ या याद पवंदी आहे। ऐं पोइ असां पंहिंजो पाण खे बहितरी तरफ़ वठी हलंदा आहियूं। छाकाणि त इंसान जी हिकिड़ी सोच आहे या हिकिड़ी नेचर आहे, आदत आहे, हू सुख में भी गलती कंदो आहे ऐं दुख में भी गलती कंदो आहे। जॾहिं हू सुखियो हूंदो आहे तॾहिं भी गलती कंदो आहे, पंहिंजी मनमानी कंदो, अहंकार सां भरियल हूंदो, कंहिंसां भी कहिड़ो बर्ताव करे वहींदो या कंहिं भी चीज जो पंहिंजी मर्ज़ी सां उपयोग या इस्तेमाल कंदो। ऐं जेकॾहिं दुख में हूंदो तॾहिं भी उनकी खोपड़ी घुमंदी रहंदी, गलत चीज़ुनि जो इस्तेमाल कंदो, पंहिंजे दुख या गम मिटाइण जे लाइ बजाए सही रस्ते ते हलण जे अञा गलती ते गलती कंदो वेंदो। ॿिन्ही हालतुनि में ज़रूरी न आहे हमेशा, पर घणो करे इंसान भुलिजी वेंदो आहे। पर जेकॾहिं
उनजो संग, उनजो साथ उहो कई चङाई सां लाॻापियल हूंदो आहे। इहा चङनि इंसाननि सां, संतनि सां, महात्माउनि सां, उन सचे साईं सां जुड़ियल हूंदो आहे। त उन वक़्तु असांजी सम्झ या बोझ कमु कंदी आहे। पोइ सुख जे वक़्तु में असां पाण संभाले वठंदा आहियूं त अहिड़ो कोई ग़लति कमु न थिए, अहंकार न में बर्बाद न आहियूं। ऐं पोइ जेके ग़लतियूं या पाप थियण वारा हुजनि उन खां बची वेंदा आहियूं। ऐं बचंदा आहियूं त सिधी सी ॻाल्हि आहे त जेको जो ग़लति फल मिले उन खां बची रहंदा आहियूं। ऐं जेकॾहिं के दुख जूं घड़ियूं हूंदियूं आहिनि तॾहिं बि कहीं ग़लति पासे वञण खां रुकजी वेंदा आहियूं ऐं बहितर जो रस्तो पकड़ींदा आहियूं, सच साईं जी रहमत वठंदा आहियूं ऐं वरी दुखनि खां निकिरी वेंदा आहियूं। तंहिंजे करे हक़ीक़त में ॿिन्ही हालतुनि में असांखे पाण संभालणो पवंदो आहे। पंहिंजो पाण खे नज़र रखणी पवंदी आहे। ऐं जेकॾहिं असांखे ॿिन्ही हालतुनि में पाण संभालींदा आहियूं त पोइ असां खे सही बोझ मिलंदी आहे। जीअं असांखे सम्झाइण जे लाइ केतिरी कहाणियूं हूंदियूं आहिनि जेके हक़ीक़त सां हूंदियूं आहिनि ऐं उन्हनि कथाउनि कहाणियुनि जी ॻाल्हि इन करे अहमियत भरी हूंदी आहे जो असां वरी वरी उनखे यादि करे या ॿुधी करे उनजी इज़त कंदा आहियूं। ऐं इज़त या उनजी चाह तॾहिं करे रखंदा आहियूं त जीअं उहे असांखे हमेशह यादि रहे। जी हिकिड़ी कहानी आहे। हिकिड़ो हाथियुनि जो राजा हो, गजराज। उनखे पंहिंजी ताक़त ई शक्ति सिधी सी ॻाल्हि सभा थी उनजे पोइता हो, पाण राजा हो ऐं पंहिंजी मस्ती में पंहिंजी फैमिली सां, पंहिंजी साथियुनि सां मज़े सां मनमानी सां घुमंदो, पंहिंजी मर्ज़ी सां हलंदो, कंहिंजी उनखे परवाह कोन हूंदी, कंहिंखे बि जंगल खे मिटाए छॾे या बढ़ाए छॾे। सो पंहिंजी मस्ती सां हलंदो। ऐं हिकिड़े ॾींहुं वो पंहिंजी सॼी फैमिली सां
मस्ती में घूमी रहे हो तो दरिया में सनान जे लाइ लथो, उनजी फैमिली में हुन कर दी, जीअं लथो हेठि वियो, अॼु पंहिंजी मर्सी सां पाणी हारण लॻो, हेॾे होॾे करणु लॻो, ऐं जीअं अॻिते वेंदो रहियो मस्ती हुनजी वधंदी वई, ऐं जीअं कुझु अॻिते वियो हिकिड़ो वाघू या मगरमच्छ उनजे पासे में गाॾिली रहियो, ऐं जीअं कुझु हेठि लथो वञी बसि पेर में अची वरितुसि ऐं हिनखे अंदरि छिकण जी कोशिशि कई। हाणे मगरमच्छ पेर में वरितो, हाथीअ जी फाथो, पंहिंजी पहिरियों ताक़त ॾेखारियईं, उछालण जी कोशिशि कई, हथ कयईं, पंहिंजो पेर हणण जी कोशिशि कयईं, जेको कंहिंखे कुझु सम्झंदो ई न हो, पर मगरमच्छ खे चङे नमूने पकड़े रखियो। जेको अंदरि पियो छिकी थो वञेसि, तव्हांजो जेके हिनजा परिवार वारा हुया, दोस्त हुया, सभिनि खे ॾिसंदा खड़ा, हिन सभिनी खे ॾाढो चयो मूंखे बचायो, मूंखे चयो, हिकु हिकु तके दरड़ा मारे, पर हर को परे को ॾिसेसि त पियो, चवे त पियो, पर हाणे मगरमच्छ वेझो केरु वञे, हुननि खे ख़ौफ़ थियो ॿियो मगरमच्छ गॾु न हुजेसि, ऐं सभु परे को ॾिसंदा रहिया, ऐं जेके हिनजी घरवारी औलाद हुयसि या वेझा उन्हनि जो मुंहुं लही वियो, वीचारा घणनि जी अखियुनि में पाणी बि अची वियो, ऐं के वरी हिनजी हालत ॾिसी ख़ुशि बि थिया, भई पाण खे सम्झंदो हाणे सभु पिया ॿियो टेकिरो अथसि त पतो पवेसि, अहिड़ा बि खोड़ हूंदा आहिनि जेके ॿाहिरूं अफ़सोस करनि पिया पर अंदरि में ख़ुशी बि हुया। ऐं हाथी अंदरि गिलबो पए वियो, तंहिंजो सभु हिनजी हालत ॾिसी करे बीठा तकियूं, एतिरे में शाम थियण लॻी, सभिनी चयो असां छा करूं, ऐं आस्ते आस्ते सभु वञणु शुरू थी विया, भई उहे वेंदो पिया हाणे छा करूं, पाण खे त बचायूं, ऐं सभु वञणु लॻा, ऐं आख़िर में हाथी बि अची हारायो, बाक़ी सभिनि खे छॾे करे हलिया विया। त जॾहिं ताक़त हूंदी आहे त पोइ सभु साथ हूंदा आहिनि, ऐं आस्ते आस्ते सभु हलिया विया, तिनखे बि जॾहिं कोई वाह कोन्हे, त जॾहिं कोई वाह कोन्हे त माण्हू मालिक ॾे ॾिसंदो आहे, आम नेचर आहे, ऐं हाथी में जीअं अॻिते वियो अॻिते ॿी काई वाह नज़र ई कोन, पाणी में कमल जो गुल हुयो, बसि गुल खड़ी करे उतो ई हे ध्यान में मालिक खे यादि कयईं, ऐं उनजे चरणनि में गुल भेट कयईं कमल जो, ऐं भेट करे अंदरि ई अंदरि मालिक खे पुकारे, प्यार सां, सिक सां, श्रद्धा सां, छाकाणि त ॿियो कुझु हुयो ई कोन, मालिक सां ॿियो कुझु हुयो ई न, ऐं सभु पंहिंजा साथी दोस्त घर वारा वेंदे ॾिठाई, सभु पुठी वेही करे हलिया विया, पंहिंजी ताक़त बि पूरी थींदे ॾिठाई, ऐं पोइ हिन जॾहिं मालिक खे पुकारियो तो भगवान पाण प्रगट थियो, ऐं हिनजी प्रार्थना क़बूल कंदे पंहिंजे सुदर्शन चक्कर सां उन्ही वाकू खे हटाइण जी कई, जॾहिं न हटियो त उनखे बसि
सुदर्शन चक्र काटण शुरू कयो ऐं वाघू ख़त्म थी वियो ऐं हाथी यो गजराज उन अची करे आज़ाद थी भगवान के शीश झुकायो ऐं मालिक उनके पाण सां मिलाए छॾियो। इहा कहानी, इहा हक़ीक़त, इहा कथा, इहा सच्चाई उनखे कुझु बि चओ, इहा तक़रीबन असां हर कंहिं ॿुधी आहे। ऐं केतिरा दफ़ा इहा मशहूरु तस्वीर आहे, ॾिसंदा बि आहियूं। हिकिड़ो हाथी फाथो खड़ो आहे, भॻवान खे छॾाए ईंदो आहे, गोल फिरके थो खड़ो आहे। हिकिड़े आम हर कंहिंजे घर में त लॻियल बि हूंदी आहे, इहा आम तौरु हूंदी आहे। पर जेकॾहिं गहराई में ॾिसंदासीं त इहा सभु असां सभिनी जी कहाणी आहे। हाथी पंहिंजी मस्ती में हूंदो आहे, ऐं पंहिंजो पाण जहिड़ो कंहिंखे सम्झंदो बि कोन्हे। पर हाथी ये गणेश जी पूजा इन करे थींदी आहे छाकाणि तो ॾाढो समझदार बि हूंदो आहे, ॾाढो गुणवान बि हूंदो आहे, ॾाढो हलंदो बि आहे। पर उनखे उन जहिड़ो हलाइजे, उनजी नेचर असां इंसाननि सां ॾाढी मिलंदी आहे। ऐं हर हिकु जेतिरा बि जीव आहिनि उहे सभु जेके बि आदतूं रखनि था या उन्हनि जूं जेके बि आदतूं आहिनि तक़रीबन सभु आदतूं इंसान में आहिनि। हर हिकु पखी जी, पशु जी, इंसान में सभु आदतूं आहिनि। इन करे इंसान में सभु आदतूं हाथी जूं बि आहिनि, शेर जूं बि आहिनि, घोड़े जूं बि आहिनि, गधा जूं बि आहिनि, पखी जूं बि आहिनि, पशु जूं बि आहिनि, जानवरनि जूं बि आहिनि, गुलनि जूं बि आहिनि। यानी जेको कुझु नेचर में आहे उहा सॼी नेचर इंसान जे अंदरि हूंदी आहे। पर हिते कहाणी असांखे सम्झाए थी त हाथी पंहिंजी मस्ती सां हलंदो, पंहिंजे पूरे परिवार सां, ऐं संसार में बि हर को पंहिंजी मस्ती में त हूंदो आहे, हर को मनमानी त कंदो आहे। जॾहिं बि उनखे कुझु पावर मिलंदो आहे त पाण जहिड़ो कंहिंखे सम्झंदो आहे। पोइ जहिड़ो ई पावर हुजे, पैसे जो पावर हुजे, अकुल जो पावर हुजे, जिस्म जी शक्ति हुजे, बुद्धि हुजे, अकुल हुजे, पढ़ाई जो हुजे, कंहिं टैलेंट जो पावर हुजे, रूप रंग जो पावर हुजे, यानी केतिरनि क़िस्म जा पावर थींदा आहिनि। जहिड़ो ई हुजे उहो पाण जहिड़ो ॿिए खे सम्झंदो ई कोन्हे। ऐं पंहिंजी मस्ती में रहंदो आहे। इन करे हाथी सदाई पंहिंजी मस्ती में रहंदो आहे, कंहिंजी परवाह कोन्हे कंदो। जेको साम्हूं अचे हरूभरू परवाह कोन्हे कंदो, हेठि तकींदो बि कोन्हे, अची वञे छॾींदो आहे। इन करे उनजा गुण बि हूंदा आहिनि। हाथी जी हिकिड़ी ॿी कहाणी आहे। हिकिड़े ॾींहुं हाथी टपिया पए, एक्चुअली विच में हिकिड़ो शहर हो, उहो तो जेको शहर हुयो वसदो शहर हो पहिरियों ई तमामु घणो, पर कुदरती ॾुकार पियो, माहौल बदिलियो, पाणी में मिलियो, उते ॾाढो ॾुकार अची वियो। तव्हांजो उते माण्हू बि पखी पशु सभु परेशान थिया, सभु वञण लॻा। तव्हांजो सॼो शहर उजड़जी वियो, हर को लॾे करे ॿिए पासे हलियो वियो, कंहिंखे कुझु न
सॼो शहर खाली थी वियो, खाली पियो। त उते परे हिकिड़ो जंगल हो, शहर खाली थियो। वरी जंहिं जंगल में हाथी रहंदा उते बि पाणी पूरो थी वियो। हे पाणी ॻोल्हण निकिता हाथी, भई किथे मिले। उन शहर में टपिया। हाणे शहर में टपिया त उजड़ियल सॼो शहर थियो। अॼु त बि उजाड़ कुझु न हुजे, कुआ त जिते किथे पहुची वेंदा आहिनि। सॼे शहर में कुआ थी विया। हाणे कुआ पंहिंजी मस्ती में रहंदा, भई जेको आयो जिते हूंदो सॼे शहर में पकड़ियल आहे। हाथी निकिता पाणी जी ॻोल्हा में, उन शहर में जो क्रॉस कयूं, ॿिए पासे खां वरी ॿिए चङे परे वरी पाणी जो हिकिड़ो तलाउ मिलियो। हाणे जीअं तलाउ मिलियो, हिन में पाणी पीतो, वरी पंहिंजो मोती करे पंहिंजे जॻह ते हलिया विया। हाणे हुनजो रोज़ पाणी पीअण जे लाइ मामूल बणिजी वियो। हर रोज़ वेंदा, गुज़रदा उन शहर में जो हुया। हाणे सभु बेपरवाह थी, होॾो शहर कुअनि जो भरियल, हेठि तके ई कोन। कुआ जेके हुजे पेरनि में अची करे सभई कुआ लताड़िजी वञनि, मरिजी वञनि। हा कुओ हाथी जे हेठि अची वञे, छा बचंदो? माण्हू ई कोन्हे बचंदो। आख़िर सभई कुआ गॾु थिया, सभिनी जी पहचान वेंदी। बाबा हाथी अचंदा रोज़, समय मरंदा, पतो ई कोन्हे। गुज़रदे गुज़रदे कंहिंखे हणी बि वेंदा आहिनि, सूंड सां पटे उछलाए छॾे सॼी बिल्डिंग हेठि। त हाणे कीअं करूं? आख़िर सभिनी ॻाल्हि कई, चए पोइ जेको हाथियुनि सां ॻाल्हाइणु खपे, भई हाथियुनि सां मिलणु खपे जेको बि आहे। त सभिनी जो बिल्कुलु हाथी सां मिलणु खपे। सभु कुअनि वांगुरु तयारु त थिया, पर उते आयो भई वञे त सही, हाथी सां ॻाल्हाए केरु? जेको हाथी सां वञे उहो पेरनि में अची बाटिजी वेंदो, हाथी सां पुॼंदो कीअं? तो वरी जीअं कुअनि जो राजा हो जेको मोशराज, हो हाथी खे चइबो आहे गज, गजराज वॾा हाथियुनि जो राजा, ऐं चूहे खे चइबो आहे मोश। जॾहिं मोशराज जेको हुयो चूहनि जो राजा, उनखे चयो हाणे ॿियो केरु वेंदो? राजा सां त राजा ई ॻाल्हाए सघंदो आहे, ॿियो केरु ॻाल्हाईंदो? इन करे हो हाथियुनि जो राजा आहे, तूं चूहनि जो राजा आहे, असांजो राजा आहे, तुंहिंजो कमु आहे वञी करे हुन सां ॻाल्हाए, तुंहिंजी इज़त तॾहिं यार, बाक़ी तूं राजा कीअं? आख़िर जेको मोशराज हुयो उहो बि तयारु थियो, चए ठीकु आहे मां वञांसि थो ॻाल्हाए। पंहिंजा 8-10 साथी खई जेके हुयसि, हलियो हाथी सां ॻाल्हाए। हाणे त पहुतो, सभई पहुता, हाथी बि राजा, हाथी ते पहुचनि कीअं? कुदरती जेको गजराज हुयो हाथी जो राजा, जीअं वण सां बीठो, तो जेको चूहनि जो राजा हो उन पंहिंजे वज़ीर खे अॻो कयो, चई वण ते चढ़। जीअं मथे चढ़ियो, जे कन में अची करे वज़ीर खे चई, जीअं वज़ीर खे चयो, चए गजराज असां तुंहिंजी नगरी में आया आहियूं, सो हक़ीक़त में मोशराज मूंसां गॾु आहे, चूहनि जो राजा, सो तव्हां सां मिलणु चाहे थो। मूं चयोसि बिल्कुलु, नंढो हुजे या वॾो हुजे, राजा राजा थींदो आहे, अचो तव्हांजो हिते स्वागत आहे। तंहिंजे करे बिल्कुलु अचे मूंसां मिले। त हुनजे वज़ीर लही आयो, चयोसि तव्हांजे लाइ चए थो। त चूहनि जो राजा मथो चढ़ी वियो, हुनसां हाल वाल कई। हुन हाथी में राजा, हुन चूहनि जे राजा खे राजा सम्झी करे ॾाढो मान ॾिनो, सन्मान ॾिनो। चए बिल्कुलु जेको चए। हुन चयुसि न असांखे कुझु न आहे, छा तव्हांजो जीअं जंगल जा राजा तव्हां हो, असांजो जेको आहे पंहिंजो शहर आहे, उतां जो राजा मां आहे। सो असां सभु सुखिया रहियासीं पे, तव्हां बि सुखिया पे रहिया हुए। पर कुदरती कुझु ॾींहं थिया आहिनि, तव्हांजा कुझु हाथी जेके आहिनि पाणी पीअण असांजे शहर में क्रॉस थींदा आहिनि, ऐं जॾहिं क्रॉस थींदा आहिनि तो असांखे जेको आहे ॾाढो तंग कयो अथनि। केॾा असांजा माण्हू मारिजी विया आहिनि, केॾा फ़ौजी मारिजी विया आहिनि असांजा, केॾो असांजो अमलो ख़तमु थी विया। इन करे असांखे जीअं इहो थियो त मां चयो असांजो जहिड़ो चङो न आहे, राजा सां मिलणु थो वञे, इन करे तव्हां ॾे आया आहियूं, त इहा ॻाल्हि चङी न थी आहे। मूं चयुसि न बिल्कुलु तुंहिंजी राजा ई आहे, तव्हां राजा आहियो, असां बि राजा आहियूं, मूंखे तव्हांजो क़दुरु आहे, ऐं असां को ग़लती थी आहे माण्हुनि जे लाइ माफ़ी घुरां थो।
पर असांखे पतो न आहे हाणे हे त पेरनि में धरती में अची विया आहिनि कहिड़ो पतो पवे कुआ कहिड़ा आया असांखे ॾिसण में न आया आहिनि। तंहिंजे करे अॼु खां बाद तव्हां सां असांजी दोस्ती आहे बिल्कुलु कोई ॻाल्हि आहे। असां पंहिंजो सुभाणे को पंहिंजो रस्तो बदिलाईंदासीं। त सुभाणे खे हाथनि पंहिंजो शहर जे ॿाहिरो रस्तो बदिलायो वञी करे पाणी थी करे अचनि ऐं हिन जी पाण में दोस्ती बणिजी वई। कॾहिं कॾहिं तो टपंदे वो कंहिं वण ते या किथे कोठे ते चढ़ी करे मोशरा जी मिली वरितोसि त अचानक जेको उतो जो राजा हो उन एरिया जो उनखे ख्यालु आयो त मूंखे 4-5 हाथी खपंदा आहिनि फौज जे लाइ अॻे खणंदा न हाथी। त उन शिकारी घुराया चयो बाबा हाथी पकड़े अचो गुरबाइन ते। हाणे हाथी पकड़ण विया उहे शिकारी जीअं विया हुननि ॼार विधी ऐं जीअं ॼार विधी त कुदरती हाथियुनि जो राजा जेको उतो जीअं क्रॉस थियो हाथ फासी वियो हुनमें। जीअं छॾाइण जी कयईं ॼार बि कोन थी तव्हांजो सॼो वीचारो फासी वियो। ॾाढियूं रड़ियूं कयईं कुझु कयईं छॾाइण जी कयईं जेतिरो छॾाइण जी करे ओॾो फासे ॼार में। तव्हांजो उनजा बि जेके साथी हुया हाथी घर वारा वीचारा सभु साम्हूं आया ॼार में छा छॾाइनि वीचारा कुझु करे न सघे। हिन बि ॾाढियूं दरड़ाक मारियूं कॾहिं कुझु न थियो त कुदरतन हिकिड़ो सान या ढॻो मुंहिंजूं रड़ियूं ॿुधी करे उहो आयो। उहो वरी हिकु दफ़ो जेको ढॻो जंगली उहो किरी पियो खॾे में। हाणे खॾे में पियो त निकिरी न पियो सघे। हाथियुनि जो राजा ॾाढो राम हलंदो सभिनी सां ॾाढो चङो हलंदो त हे त थियो पंहिंजे सूर सां साथ ॾेई करे जॻह खोटे करे उनखे ॿाहिरि कढे। हिकदमि सान आयो वीचारो चुप करे बीहे चढ़े राजा मां तुंहिंजी कोई सहायता त न करे सघां तूं मूं सां हले मुंहिंजो तूं वॾे कम जो आहे इन करे अॼु मूंखे तो में कमु आहे। चए छा आहे न हाणे राजा जा माण्हू ईंदा मूंखे पकड़े करे खणी वेंदा क़ैद करे। हाणे तूं ईअं कर तूं जल्दी वञ विच में जेको शहर पवंदो आहे न उते जेको चूहा रहंदा आहिनि मुंहिंजो मुशरा जो मुंहिंजो गहरो दोस्त आहे उनखे एतिरो इतला ॾे त मां फाथो खणो आहे तंहिंजे करे तूं पहुच जल्दी अच। तो त ढॻो हुयो डुकंदो वियो सिधो शहर में वञी करे मुशराज खे चए चओ हाथी जे राजा तोखे घुराइण जी ज़रूरत पइजी वई आहे त वीचारो फाथो आहे ॼाण उनजो कोई ॻाल्हि कोन्हे पर असांखे पुॼण में टाइम लॻंदो आहे असां कीअं करूं तेसि ताईं कुआऊं त पऊं त घर जो उजाड़ त असां चङे नमूने करे वेंदा आहियूं पुॼण खां पोइ पर उते ई जेको आहे पहुचाए घर में जहिड़ो कुझु जेतिरो पर असां पूरा करे छॾींदासीं जेको ई आहे पर पुॼूं कीअं हू चयो न सवलो कमु आहे मां ठेको आहे न मां ज़ोर तव्हां मुंहिंजी पुठी ते वियो त पोइ मां हलां थो तो मुशराज पाण बि चढ़ियो ऐं 15-20 कुआ बि मां कयईं गॾु ऐं ढॻे टोड़णु शुरू कयो ऐं जीअं हाथी जे क़रीब पहुता जीअं लथा चूहा त पर पोइ ॼार कुतरणु शुरू कयूं पुॼण सां तव्हांजो ॾिसंदे ॾिसंदे सॼी ॻाल्हि कुतरे विया। एतिरे में जेके राजा जा माण्हू ॼार विछाई उहे पहुता ऐं जीअं कुअनि खे ॾिठऊं ॼार कुतरियूं हाथी उथियो उन घराड़ कई सभु शिकारी भॻा त पतो न आहे हाणे उथण खां पोइ इहो असांजो छा कंदो। तंहिंजे करे चवण जो मक़सदु हाथी जूं काफ़ी ख़ूबियूं थींदियूं आहिनि उहो काफ़ी चङो हलंदो आहे काफ़ी बहितर हूंदो आहे पर उनमें कुझु ख़ामियूं बि हूंदियूं आहिनि। तंहिंजे करे जॾहिं हाथी पंहिंजी मस्ती सां घुमी रहियो पोइ जीअं पाणी में लथो त सिधी ॻाल्हि आहे संसार में इंसान पंहिंजी मस्ती सां हलंदो आहे ऐं पाणी यानी तलाउ संसार हिकिड़ो सागर आहे समुंड आहे
ऐं उन में ई लहंदो आहे, उन में पंहिंजी मनमस्ती कंदो आहे। जीअं हाथी पाणी में लही करे सभिनी पाड़ी हारे क्रीड़ा करे मस्ती सां हली रहियो हो। ऐं इंसान बि ॾिसंदा जॾहिं तलाउ में लहंदो आहे, पाण दोस्त हूंदा आहिनि, कुझु हूंदा आहिनि, तो हिक ॿिए खे पाणी केॾो हणण जी कोशिशि कंदा आहिनि, केॾी मस्ती कंदा आहिनि पाणी में। त हाथी बि इंसान जॾहिं संसार में ईंदो आहे त पंहिंजी मस्ती सां हलंदो आहे, पंहिंजी मनमानी सां हलंदो आहे। ऐं कोई बि पावर आ जाओ त पाण जहिड़ो अहंकार में कंहिंखे सम्झंदो ई न आहे। पर जीअं जीअं संसार में अॻिते वधंदो वेंदो आहे, तीअं तीअं उहो मगरमच्छ गॾु गॾु हलंदो आहे, यानी मौत गॾु गॾु हलंदो आहे। ऐं मौत हमेशह गॾु हूंदो आहे, कंहिं महिल बि अची सघे थो, मगरमच्छ कंहिं महिल बि अची सघे थो। उहो सदाई गॾु हलंदो आहे, जो कोई टाइम हूंदो ई न आहे, कंहिं महिल बि चक विझे, कंहिं महिल बि अची करे पकड़े। ऐं इंसान ख़ुशि हूंदो आहे त मां लहंदो वेंदो आहे। इन करे ॾिसंदा आहियूं इंसान पंहिंजी मस्ती में सम्झंदो ई कोन्हे। हर साल पंहिंजी सालगिरह मल्हाईंदा आहियूं, केतिरा ख़ुशि हूंदा आहियूं, केतिरी ख़ुशी सां मल्हाईंदा आहियूं, केतिरो अॻिते वधंदा आहियूं। पर गहराई सां ॾिसूं, संसार में वधण में ख़ुशि थींदा आहियूं, पर ओतिरी उमिरि त घटिजी वेंदी आहे। सालगिरह मल्हाई सॼो मक़सदु ई न आहे असांजी उमिरि वधी या कुझु थियो, भई एतिरा साल भोॻियासीं, यानी उमिरि त मौत जे क़रीब वेंदा पियो। यानी जेतिरी उमिरि लिखाई आहे, पहिरें ॾींहं खां असां मौत जे क़रीब वञणु शुरू थियासीं। असांजी उमिरि वधणु शुरू थी, घटिजणु शुरू कोन थी। महीने इन करे भई ठीकु आहे, मालिक जो शुक्र आहे, एतिरा साल पोइ बि ज़िंदा रहियासीं, उहा हिकिड़ी अलॻि चीज़ आहे। पर वेंदा त मौत जे मुंहं में पिया आहियूं। ओतिरी उमिरि घटिबी आहे न, चवंदा भई हेतिरे सालनि जा थियासीं, पर हक़ीक़त में एतिरा साल ज़िंदगी वई, उहा वधी थोरे, जेका हुई उहा घटी। पर पंहिंजी मस्ती में, पंहिंजे अहंकार में हेतिरा साल मूंखे थी विया, मां अञा आहियां त कुझु करे ॾेखारींदुमि। ऐं पोइ हाथी जी इहा ख़ूबी आहे त जॾहिं बि अॻिते वेंदो आहे पंहिंजी मस्ती सां हलंदो आहे, मनमानी सां हलंदो आहे। ऐं इंसान बि पंहिंजी मस्ती सां हलंदो आहे। ऐं वरी हाथी जी ॿी बि ख़ूबी आहे, जॾहिं सनानु कंदो आहे न, पाण सां खेॾंदो आहे, वरी जीअं ॿाहिरि ईंदो आहे, वरी जेका मिटी हूंदी आहे खणी करे पंहिंजे मथो हारींदो आहे, वरी ओड़ो थींदो आहे। जेका मिटी वारी पंहिंजे मार ते हारे करे वरी ओड़ो थींदो आहे, जेको बि आहे। ऐं इंसान जी बि साॻी नेचर आहे। जॾहिं बि कंहिं सत्संग में हूंदा आहियूं, कंहिं मंदर में हूंदा आहियूं, कंहिं चङे पासे हूंदा आहियूं, कहिड़े चङे नमूने श्रद्धा सां, प्यार सां, कहिड़ी बहितर सोच हूंदी आहे त पाण खे ठाहियूं, पाण खे बणायूं, ॿुधी करे केतिरा आनंद में हूंदा आहियूं। पर जंहिं महिल ॿाहिरि निकिरंदा आहियूं, पोइ ॻाल्हियूं सोचा वरी कहिड़ी हूंदियूं आहिनि, वरी साॻा कम त हूंदा आहिनि, साॻियूं ॻाल्हियूं, साॻी मिठी हूंदी आहे, साॻियो अंदाज़, साॻियो ॻाल्हाइण, साॻी मज़ाक, साॻियो सभु कुझु उहे ई त थी वेंदो आहे। साॻी मनमानी, साॻा पाप, सभु कुझु साॻा कंदा आहियूं। जेसि ताईं के चङे पासे आहियूं, एसि ताईं जड़ सां अमृत पींदा आहियूं। एसि ताईं असांजी सोच, असांजा वीचार, असांजा केतिरा हूंदा आहिनि। जीअं हाथी पंहिंजो पाण खे साफ़ करे छॾींदा, बिल्कुलु सूर सां पाणी भरे करे, अहिड़ी फुहार कंदो आहे ॼणो जहिड़ो कोई चमकंदड़ कोई आहे ई न। ऐं असां बि जॾहिं वेहींदा आहियूं त पंहिंजो पाण खे कहिड़ो साफ़ सुथिरो कंदा आहियूं, भई अॻिते असां हे कंदासीं, बहितर कंदासीं, कहिड़ी सोच आहे, पंहिंजो पाण खे ॼण सां पाप परे करे छॾींदा आहियूं। पर जीअं ई ॿाहिरि निकिरंदासीं, जीअं हाथी आहे, साॻियो मिटी खणी करे पंहिंजे मथो विझी छॾींदो आहे। असां ॾिसां तौर तरीक़ा उहे ई अपनाईंदा आहियूं जेके पहिरियां में हूंदा आहिनि। अञा कुझु वधाए छॾींदासीं, घटाईंदासीं न। ऐं पोइ जॾहिं अहिड़ियूं चीज़ूं हलंदियूं नी,
तो पोइ जीअं संसार में अहंकार में मनमानी में वधंदा आहियूं तो मगरमच्छ त गॾु गॾु हलंदो ई आहे। ऐं इन करे कॾहिं ॻाल्हाईंदा बि आहियूं, कॾहिं को गुस्सो हूंदो आहे कवर में हिक ॿिए सां जहिड़ो थींदो आहे, चवंदा आहिनि तोखे भाई मौत ॾींदुमि तव्हां तूं बाक़ी तुंहिंजा ॾींहं बाक़ी केतिरा ॾींहं ॻणण जेतिरा ॾींहं थी ॿियनि खे चवंदा आहियूं बाक़ी तूं केतिरो वक़्तु ज़िंदा रहंदे मां तोखे ॾिसंदुमि। हाणे उहो न रहंदो पंहिंजो मौत करंदसि कंहिंखे यादि आयो त मां रहंदुमि या न रहंदुमि। हर को ॿिए खे सम्झंदो आहे शायदि बसि हिन खे मारींदुमि पूरो कंदुमि, पंहिंजे लाइ कुझु चवंदा ई न आहे। पर उहो मगरमच्छ या मौत असां गॾु गॾु हलंदो ई रहंदो आहे, गॾु गॾु सदाई साथ रहंदो आहे। ऐं जीअं ई कंहिं महिल बि किथे बि झटको मारे सघे थो, किथे बि जकड़े सघे थो। इन करे मौत जो पतो न आहे वेंदे वेंदे भई कोई किरियो कोई वियो, कंहिंजो एक्सीडेंट थियो कोई वियो, कंहिंखे धक लॻो कोई वियो, को वेठे वेठे वियो, को सुम्हियो त वरी उथियो ई न वियो। मौत जा केॾा कारण हूंदा आहिनि। कंहिंखे दिलि जो झटको आयो आयो, कोई सुम्हियो त उभारो उथियो उनमें वियो। ऐं हक़ीक़त में जेको चइबो आहे न उभार न कजे भई जल्दी न, उनजो कारण वधि वधि तकलीफ़ जेका थींदी आहे जल्दी उथण में थींदी आहे। जॾहिं असांखे जाग थिए न माण्हू सम्झंदा नी घणा भई दिलि जो दौरो पियो बाथरूम में बि वियो या कुझु थियो, हक़ीक़त में कोन हुनजा ॿिया कारण काफ़ी हूंदा आहिनि। वधि में जेको तकलीफ़ जो कारण हूंदो आहे असांजो झटको ॾेई उथण, उभार उनखे चइबो आहे हक़ीक़त में। उथण जे लाइ ½ × 3 जो फार्मूलो हूंदो आहे। भई जीअं जाग थिए ½ माना अधु मिंट, असांखे अधु मिंट आराम सां सुम्हणो आहे। हूं त मिंट में जेको बि सुम्हूं पर कम से कम अधु मिंट जेको आहे उहो असांखे बिल्कुलु उथण खां पोइ झटके सां उथणो न आहे पर सुम्हणो आहे। वरी अधु मिंट उथी करे वेहणो आहे, वरी अधु मिंट खां पेर लटकाए करे वरी पोइ अधु को टियों मिंट दफ़ो जेको आहे अधु मिंट कम से कम असांखे पेर जेको आहे लटकाए करे वेहणो आहे। जेकॾहिं असां उथण में कम से कम 1.5 मिंट ज़रूरु ईंदासीं त पोइ असां सही रहंदासीं। ऐं जेकॾहिं असांखे कोई साम्हूं उथंदा आहियूं, साम्हूं घड़ियाल नज़र थो आहे या का उभार थींदी आहे, अखि खुलण सां हिकदमि उथंदा आहियूं तो हिकदमि असांजो दिमाग़ बि त सुम्हियल हूंदो आहे। ऑक्सीजन हूंदी कोन्हे, घटि हूंदी आहे, मक़सदु चवण जो घणो हूंदी आहे न, घटि हूंदी आहे, हूंदी त आहे न घटि हूंदी आहे। उहो हिकदमि उथण सां दिमाग़ खे ऑक्सीजन मिलंदी न आहे, उहो हिकदमि झटके सां उथी करे उथंदा आहियूं त हिकदमि क्लाच भरिजी वेंदा आहिनि ऐं ब्रेन डेड थी वेंदो आहे। इन करे मां चयो एॾनि काफ़ी न माण्हुनि सां मुलाक़ात बि थी आहे पंहिंजनि, ऐं मां उन अस्पताल में बि थी आयो आहियां। न सिर्फ़ु ना समझ पर चङा भला डॉक्टर ऐं प्रोफेसर्स उन अस्पताल में दिमाग़ डेड पियो आहे थियो आहे सॼी उमिरि जे लाइ, वरी कॾहिं अखि खुलंदी न, मां अखि खुलंदी माना दिमाग़ कॾहिं कमु कंदो ई न। जेको आमतौर माण्हू सम्झंदो उथियो बसि बाथरूम में वियो, अटैक थियुसि वियो हलियो या हे थियुसि बसि किरियो वञी। हक़ीक़त में अटैक हूंदो आहे या न हूंदो आहे मां कुझु नथो चवां, पर हक़ीक़त में दिमाग़ डेड थींदा उन वक़्तु गुज़ारे वेंदो आहे। घणा मौत जेके नी उथण झटके खाइण जे करे उथण जे करे थींदा नी बजाए ॿियनि चीज़ुनि जे। इन करे असांखे पंहिंजो पाण खे सम्झी करे हलणो पवंदो आहे। मक़सदु मौत सदाई गॾु हूंदो आहे, ॻाल्हि हुन ते पई हले त भई जॾहिं मौत गॾु गॾु हलंदो आहे
ऐं कंहिं वक़्त में जॾहिं बि मौत ईंदो आहे ॾिसंदा रहिजी वेंदा आहिनि। कंहिंजी अखियुनि में पाणी हूंदो आहे, कंहिंखे ॾुख हूंदो आहे, कोई ख़ुशी बि हूंदो आहे कंहिंजी मौत ते, पर अॻिते वञिणो अकेलो पवंदो आहे, बाक़ी कोई कोन्हे हलंदो। सभु रस्ते में हाथी वांगुरु मोकिलाईंदा वेंदा, कोई घर ते मोकिलाईंदो, कोई थोरो ॿाहिरि वञी करे मोकिलाईंदो, ऊंधो कंधो ॾेई करे वेंदो, ऐं घणनि खे त थोरो अॻिते हली करे मोकिली बि आहे, बीहो त वीचारा पाण बि रहंदा आहिनि। ऐं बाद के बसि सो बि शमशान ताईं हलंदा, बाक़ी हुते सभु छॾे ॾींदा। ऐं उन वांगुरु संसार में हलंदे बाक़ी सभु छॾे वेंदा जेके बि आहे। पर जॾहिं कोई साथ न हूंदो आहे त पोइ उन गजराज जी पुराणी कहाणी आहे त उनखे आशीर्वाद मिली, सत्संग में ॿियो कुझु बि अलॻि कहाणी आहे। पुराणे जन्म जी ॻाल्हि यादि आई ऐं उनखे पुराणी जीअं ॻाल्हि यादि आई, उनखे सत्संग ॿुधो त पोइ हुन जॾहिं ॿी का वाह न हूंदी आहे त माण्हू ईश्वर खे ई ताकींदो आहे, उन मालिक ॾे ॾिसंदो आहे, सचे साईं ॾे ॾिसंदो आहे। ऐं पोइ जॾहिं कमल जो गुल यानी जेको पाणी में रहे पर पाणी खां मथे थी करे रहे, सो संसार में ईश्वर त सभ खे समायल आहे, पर सभ में ईश्वर सभ खां मथे बि आहे। संसार में फाथल कोन्हे, संसार खे पंहिंजी मर्ज़ी सां हलाइण वारो आहे। उन कमल जो गुल खयो ऐं कमल गुल खे सुमन चयो वेंदो आहे। सुमन में चङो मन, साफ़ सोच, बहितर वीचार, श्रद्धा, भाव, विश्वास, यकीन। ऐं श्रद्धा सां, सिक सां, हुब सां भरिजी करे जॾहिं हुन ईश्वर खे पुकारियो, उन्ही खे यादि कयो, उन्ही खे संभालियो, त पोइ उहो प्रगट थियो। तंहिंजे करे उन मालिक खे यादि करण जे लाइ, उनजी रहमत पाइण जे लाइ, उनखे पाइण जे लाइ कमल जे गुल वांगुरु सुमन, ॼण सुठो मन, उन जी ज़रूरत हूंदी आहे। जेतिरी श्रद्धा हूंदी, जेतिरी भावना हूंदी, जेतिरो विश्वास हूंदो, जेतिरो यकीन हूंदो, असां उन खे उन रूप में पाए सघंदासीं। जेकॾहिं असांजो मन डगमगाइबो त पोइ जेतिरी भावना डगमगाए बि ओतिरो उहो कम बि डगमगाईंदो। जेकॾहिं भावना न हूंदी त पोइ उहो कमु थियणो ई कोन्हे। ॼण ॻाल्हि उहा न हूंदी आहे त मालिक कहिड़ो आहे, उहो त पंहिंजी जॻह ते ओड़ो ई आहे। उहो पंहिंजी रहमत, ओतिरी शक्ति, उहा रहमत, उहो सभु कुझु पंहिंजो दम रखंदो आहे। असल चीज़ आहे असां उनखां वठी छा था सघूं, कि छा था सम्झो। जेको सम्झंदासीं, जेतिरो विश्वास रखंदासीं, उहो ओढ़ो थी करे प्रगट थींदो, उहो कुझु ॾींदो। इन करे जीअं आमतौर सत्संग में चवंदा आहियूं, भई कोई इंसान जहिड़ो चाहींदो आहे उहो कुझु पाईंदो आहे। कोई अची करे पाईंदो आहे, कोई यादि करे पाईंदो आहे, कोई उतो वेठे करे पाईंदो आहे। जहिड़ो जंहिंजो विश्वास न हो ओतिरो पाईंदो आहे। ऐं जेको विश्वास रखंदो आहे मूंखे मालिक खे पाइणो आहे, त उहो वरी मालिक खे पाए वठंदो आहे, गजराज वांगुरु।
जी सच्चे साईं जा केतिरा ई मिसाल जंहिं जहिड़ी श्रद्धा रखी उन ओड़ो कुझु पातो। जंहिं उनखे चाहियो तो साईं ने सॼा मिसाल ईंदनि उनखे पातो। तंहिंजे करे जहिड़ो असांजो विश्वास हूंदो, जहिड़ो यकीन हूंदो, तहिड़ो कुझु पाईंदासीं। ऐं हाथी में जॾहिं उन मालिक खे उन सिक ऐं भाव सां सॼो त उहो बि उन वक़्तु तहिड़े रूप में प्रकट थियो। ऐं सिक श्रद्धा भाव, विश्वास, यकीन, ये अहिड़ियूं चीजूं जेको मालिक खे पाए सॾे त पोइ हिननि संतनि महात्माउनि खे ॾिसंदासीं। उन्हनि उन मालिक खे सॼो तो पोइ उन जीअं भॻवानु अची करे गजराज खे आज़ाद कयो, पर वाघू खे मारे छॾियो। इहा समझ जी ॻाल्हि आहे। उन वाघू खे मारियो यानी मौत खे मारियो। जेको मौत खे मारे उन जेको उन सच्चे साईं जी लड़ लॻो, जेको उन मालिक तरफ़ वधियो त पोइ उनखे मौत न मारे सघंदो आहे। इन जो मक़सदु उनजा करम, उनजा अमल, उनजी तपस्या, उनजी चङाई, उनजी बहितरी, शरीर बेशक हलियो वञे लेकिन वो पंहिंजे कर्मनि सां, तपस्या सां जे ईश्वर सदाई ज़िंदा रहंदो आहे ते उहो सदाई ज़िंदा रहंदो आहे, सदाई जगमगाईंदो रहंदो आहे, सदाई वधंदो। तंहिंजे करे असां उन सच्चे साईं जी दामन में ईंदा। मौत सदाई मंदलाईंदो रहंदो, सदाई हलंदो रहंदो, पर असांखे संभाले करे हलणो। ऐं जेको असांखे इहो सच्चे साईं जी दामन, उनजी रहमत मिलंदी आहे त पोइ जॾहिं उनजी रहमत मिलंदी आहे त पोइ मौत न मारे सघंदो आहे। उनजी यादि, उनजो विश्वास, उनमें यकीन जेतिरो असांजो हूंदो ओतिरो ई असांखे खणंदो आहे। ऐं पोइ मौत अचे बि ॼण उहो मात खाई वेंदो आहे। जो मां आमतौर मिसाल ॾींदुमि, उनजी माता जेका आई, उनजो मिड़स बीमार हो, जॾहिं उनखे वठी पिया वञनि दर्शन कराइण, हुते वई हॉस्पिटल में, उनजो मुड़ुसु गुज़ारे वियो, तबियत ॾाढी ख़राबु हुअसि। त जॾहिं वापसि अचे पई मूंखे फ़ोन थी चई, एम्बुलेंस में मुड़ुस जो लाश गॾु पियो आहे। ठीकु आहे, जेको थियणो उहो त थियो ई सही, पर मुंहिंजे नेम जी माल थी वई आहे। मां नेम कयां या न कयां लाश जे मथां एम्बुलेंस में। त मां मूंखे चयो मुंहिंजी कहिड़ी ॻाल्हि आहे, चङी ॻाल्हि आहे, नेम कर किथे बि करे सघिबो आहे, मालिक जी सलामत सदाई गॾु हूंदी आहे। उहो त असां बहितर नमूने किथे बि कयूं। ऐं उन माता पंहिंजे मुड़ुस जे मथां वेही करे सिर्फ़ु सच्चे साईं जो नाम ध्यानु कंदी रही, उन पंहिंजो नेम पूरो कयो। तो 2 ॾींहंनि खां बाद मुड़ुस के सपने में आयो। अॼुकल्ह चयनि मुंहिंजा कर्म कहिड़ा बि, मुंहिंजा अहमाल कहिड़ा बि, मूंखे कुझु बि सज़ा मिली आहे, नर्क मिली आहे, सुख मिली आहे, कुझु बि मिली आहे, पर जॾहिं मां हुते पहुतुमि मूंखे वठी विया त पोइ उते मुंहिंजे लाइ फरमान इहो जारी थियो त जेको तूं मुंहिंजे मथां वेही करे नेम कयो, ध्यानु कयो, उन सच्चे साईं जी रहमत पहुती, इन करे मुंहिंजा सभु बंधन ऐं पाप कटिजी विया। मां उते ख़ुशि आहियां। त जेको नेम, ध्यानु, सिमरन असांखे मौत खां बाद में तारे सघे थो, जेकॾहिं असां जीरे श्रद्धा ऐं विश्वास सां कंदासीं त किथे पहुचंदासीं।
मरण का बाद अगर लाश खे वो पेरी सदगति ॾेई सघे थो त असां जीरे छा पहुची सघंदासीं। इन करे चयो वेंदो आहे त असां को भुलिजे न। ऐं हाथी जे मिसाल जे करे चयो वेंदो भई कॾहिं बि वो मालिक विसरे न, अंत समय असांखे उनजी यादि रहे। जेको चयो आहे न भई जंहिंजी पिछाड़ी चङी उहो सॼो चङो, आमतौर चवंदा कंहिं कम जे लाइ भई जंहिं कम जी पिछाड़ी चङी उहो सॼो चङो, ऐं पिछाड़ी कम जी चङी जेका हक़ीक़त में असांजी ज़िंदगी जी चङी जो मिसाल आहे। भई जेके वेंदे वेंदे अगरि पिछाड़ी में उन सचे साईं जो नालो रहियो, उनजो नाम ध्यानु रहियो, त पोइ उहा असां वटि हिकिड़ी कहावत आहे भई अंतमती सो गति। भई जेका सोच जेके वीचार असांखे अंत में ईंदा, जेको ख़्यालु अंत में आख़िरत में ईंदो, उहो असांखे वरी ॿिए जनम में उनजो नसीब थींदो या अॻिते उनजो फल मिलंदो पिछाड़ी वारो। ऐं जेकॾहिं मरण महिल उन सचे साईं जी यादि अचे, उनजो नाम ध्यानु हुजे, त पोइ असांखे कोई बि रोकण वारो कोन्हे। ऐं सम्झ जी ॻाल्हि इहा हूंदी आहे, इहा में उहो मालिक असांखे हर वक़्तु यादि हुजणु खपे। अंत समय असांखे यादि हुजे। वरी समझ जी ॻाल्हि रखियल आहे भई अंत में उहो यादि हुजे, माना मगरमच्छ मौत सां गॾु गॾु हलंदो पिया, कंहिं महिल बि अची सघंदो आहे। सो हर पल कुझु बि थी सघंदो आहे। यानी असांखे मालिक जी यादि तार उन तरफ़ हुजे। इन करे उन कमल जो गुल खयो आहे। कमल जो गुल यानी संसार में रहंदे संसार को मथे गुल खणी करे पानी में रहंदे जेको पानी खां मथे उहो भेट के, यानी असां रहूं संसार में, हलूं चलूं सभु पंहिंजा फर्ज़ पूरा कयूं, सभु कुझु कयूं, सभु सां हलूं, सभु कुझु हलायूं, पर असां खे यादि उनजो शान हुजणु खपे। जेकॾहिं उहो असांखे यादि हूंदो त पोइ सभु कुझु पाईंदासीं। ऐं इहा असांजी वॾी ख़ुशकिस्मती आहे जो असांखे सचे साईं जी रहमत मिली। ऐं उहा रहमत जेका असांजे जीवन खे संवारे सघे, उनजो सिर्फ़ु असां नालो खणूं, उहो ई असांखे तारे छॾे। जंहिं विश्वास जंहिं यकीन सां खणूं, छाकाणि त इहो श्रद्धा विश्वास सभिनी जी हूंदी आहे ऐं हर कंहिंजी हूंदी बि आहे, हुजण बि खपे। पर भाग उहो कंहिंजे कंहिंजे नसीब में ईंदो आहे। जीअं असां पंहिंजे ॿारनि जो नालो रखंदा आहियूं, कंहिं संत कंहिं महात्मा खां पुछंदा आहियूं, कुझु बि कंदा आहियूं, उनजो मक़सदु आहे जो नाले ते उहा आशीर्वाद मिले, उहा पवे। पर जंहिंजे भाग में पवे, इनजी शुरूआत जे माॻे दफ़े चयो अजामेल खां थी। अजामेल जी अॻे पाण कान खईंसीं त पहिरियों त ब्राह्मण हो ॾाढो सुठो, पर पोइ उनजो संग ख़राबु थी वियो। सभु बुरायूं, सभु पाप, चोरियूं धाड़ा सभु अची विया, गले में सभु ख़राबियूं अची वियसि। तो कुदरती कुझु साधु ते आया, अजामेल जो कंहिंसां वास्तो कोन, सभिनी फुरी दो तो शार वर्गो शाम थी तो काथे मंझंदि थी, ॾींहुं थियारूं तो शार वर्ग मज़ाक सूझी, साधु यात्रा ते वञनि पिया
सो साधु खे जो पुछो पिए त किथे अहिड़ो कोई कंहिंजी औताक हुजे, कोई चङो माण्हू हुजे जंहिंते असां रही करे कुझु आराम करूं, पोइ शाम जो हलिया वेंदासीं। तो सभिनी शाहरुख खे मज़ाक छुड़ी चयोसि हा असां वटि ब्राह्मण आहे, ॾाढो सुठो आहे, जो सॼो औताक हलंदो आहे, जेको वञेसि उन सां एॾो सुठो लॻे। तव्हां त साधु हो, तव्हांजी ॾाढी ख़ातिर तवाज़ा कंदो, नालो आहे अजामेल, ॾाढो हुयो धाड़ियल, जेको वञे शल ज़िंदा मोटे, अहिड़ो त हले पोइ। ऐं हिनखे मोकिले छॾियो अजामेल जे घर जे पासे में। हो वीचारा साधु थिया, पुछंदा विया हलिया, वया त कुदरती अजामेल ॿाहिरि वई हलो। हा तुंहिंजी घरवारी जी दर खोलियो, चओ असांजे घर में कॾहिं साधु छा नाले सां ई न आयो आहे, साधु कीअं पहुता? हिन चयो असांखे ॾस मिलियो आहे त ॾाढा सुठा हो, ॾाढी ख़ातिर तवाज़ा कंदा हो, ॾाढो शेवा वारा हो, इन करे ॾींहुं त तो असां घड़ी खनि आराम कंदासीं, पोइ वेंदासीं। त माई हुई त उहा बि अजामेल जी ज़ाल, पर हाणे चए साधु अची विया नी, चए ठीकु आहे अचो आराम करे, चांहि पाणी पीआई, लस्सी वग़ैरह पीआई, आराम कयूं, सम्झो वञनि पिया। हाणे माई खे हुयो जल्दी वञनि, अजामेल आयो खोड़ा पुॼी वियो त पोइ छा थींदो? पोइ त हिनजा लाश न निकिरनि साधुनि जा, रहिया खुया टपड़ी खसे वरदुनि। ऐं कुदरती माई जी हिनखे रवानो करे पई त अजामेल पहुतो अची, त माई जो पनो छॾाए वियो। वरी हुन बि साधुनि खे दो पंहिंजो अखियूं ॾेखारियईं त मारे आया कीअं? पर ज़ालुनि खे सॾु कयो, यार अची उहे विया आहिनि, कई बि आहे, हरबो कई न विञायूं, तंहिंजे करे हाणे आया बि आहिनि त पोइ चादर भेटा ॾींदाऊं। हाणे अजामेल ज़िंदगी में कंहिंखे न ॾिनी हो त खसण वारो। ज़ाल जो खाधो त उहे अथनि, वेंदा उहे पिया आहिनि, बग़ीचा जो गंद छो करो? पोइ ज़ाल जे चवण ते चए ठीकु आहे, तो चादरूं प्रसाद साधुनि खे ॾिनई। हाणे साधु तुंहिंजा तेवर सम्झी विया भई कंहिं ग़लति जॻह ते अची विया। पर वेंदे वेंदे कुदरती अजामेल जी घरवारी खे प्रेगनेंसी हुई, तो प्रेगनेंसी करे पोइ साधुनि चयोसि असांखे तुंहिंजी भेट आहे न, असांखे त ॾाढी इज़त कई आहे, ॾाढो प्यार सां हलिया हो, सो असांजो सिर्फ़ु एतिरो आहे त जॾहिं तोखे पुटु ॾियाए हुनजो नालो नारायण रखिजांइ। अजामेल जो ठीकु आहे, जेको उहो पुटु ॾियासि, अॻु में बि हुयसि खणी औलाद, पर जेको उहो पुटु ॾियाए नालो नारायण रखियो। ऐं नारायण में अजामेल जो जेको मोह पइजी वियो, ऐं मोह जे करे उहो घड़ी घड़ी नारायण नारायण सॼे थोरो ॿाहिरि वञे खेॾाए, नारायण काॾे वियो, कीअं थियो, अचो रोटी का, घड़ी घड़ी नारायण, ॿियो कुझु यादि ई न हुजे, ॾाढो मोह अची वियो नारायण में हुनजो। ऐं आख़िर महिल मरे पियो, तबियत ख़राबु अथसि ॾाढी, मरण महिल तो वरी बि करे नारायण, मुंहिंजो पुटु काॾे वियो, सॾु करे खेॾणु वञे, काॾे वञे, वरी करे नारायण। ज़ाल ने चवे चण सॼी ज़िंदगी कुझु न करियो, वेंदे वेंदे भॻवान जो नालो कोई खण, हे वरी चवे नारायण जो मोह हूंदो छोड़ो पुटु पे, वरी करे नारायण, ॿियो भॻवान त कॾहिं टके ई कोन। आख़िर पुट खे सॼी ते मरी वियो नारायण कंदे। तो जॾहिं मोह त पोइ इनखे जॾहिं जमदूत खणण आया त मथो देवदूत पहुता, हुननि खे असां खणंदासीं, जमदूतनि जो कीअं खणंदा? तव्हां सॼी को चङो कमु त कयो ई कोन्हे, तव्हां हिनखे स्वर्ग में कीअं खणंदा? चए स्वर्ग न असांखे वेंगुट पहुचाईंदासीं। चए कीअं थींदो, सॼो पापी आहे। चए सदा ई पापी आहे, पर जॾहिं साधू जे घर में आया पोइ उन्हनि खे ॾिसी करे चयो, हिनजो जब ॾिठूं त पोइ मुंहिंजो त न, जेको हिनजा कम आहिनि, हिकिड़े भॻवान जो नालो त खणंदो ई कोन, पंहिंजे पुट जो नालो नारायण रखियऊं। सम्झो त असांजी जेका बि तपस्या आहे, जेको बि सिमरन आहे, असां उहो सभिनी नारायण में विझंदा पिया। जंहिं महिल नारायण जो नालो खणंदो ॼण भॻवान जो नालो खणंदो। ऐं जेतिरा दफ़ा मोह में नारायण जो नालो खयो आहे, पर साधु जी सॼी तपस्या उन नाले में आई आहे, तंहिंजे करे तरी पार पइजी विया, इन करे हलियो विया। सो अगरि साधुनि जी तपस्या सां
उनजे सिर्फ नाले ॾियण सां, सिर्फ नारायण उच्चारण सां इंसान तरी वञे। पर सचे साईं जो त लाफानी संदेश आहे, वॾी ॻाल्हि आहे। साईं जन जेको मुंहं सां चवंदा मथां ई मालिक थी करे आया, ईश्वर जी रहमत ऐं शक्ति बणिजी करे आया। पर जॾहिं हू तीर्थ यात्रा ते विया, उते योगी आयो, प्रगट थियो, तो उन सचे साईं जी उम्र उन वक्त 2-4 साल हुई। पर जेको साईं जन चयो योगी आयो, तो उन जेको चयो हे त पाण मालिक पाण मथो लही करे आयो आहे। ऐं जो नालो जेको सतराम दास रखियल आहे, उनखे जेको सचो सतराम यानी हक़ीक़त में मालिक जो रूप करे यादि कंदो, जेको नालो खणंदो, उन ई ॼण ईश्वर जो नालो खयो, उहो ई तरी करे पार पइजी वेंदो। उहो ई उन योगी जॾहिं पढ़दासीं लिखदासीं, इंसान खे केतिरा ख़्याल ईंदा आहिनि। पर वॾी ॻाल्हि हुई, कुछ वक्त अॻु जॾहिं मुंहिंजी तबीयत ख़राब हुई, ऐं जेका मूंखे किडनी जी तकलीफ़ हुई, ऐं इलाज ऐं प्रेस, उहे त जेके मां कया, मां को रहियल कुझु बि कोन्हे, सिधी सी ॻाल्हि मां कंदो पिया पंहिंजी जॻह ते। आयुर्वेद जा इलाज हुया, उहो बि इलाज हुयो जेके मां कया। मूंखे सुम्हाए करे त साम्हूं स्टोव ॿरंदो पियो हूंदो, उन तेल गरम थींदो रहंदो, जे कल्स थींदो आहे। पोइ 5 ॼणा वेठा हूंदा, गरम तेल जेको हूंदो थींदो रहंदो, जेको जड़ी बूटियूं पयल हूंदियूं, हिकु ॼणो उहो तेल भरींदो रहंदो, 4 ॼणा मथो मथो इलाज हारींदा रहंदा पाणी ते। पर मूंखे कुझु बि हुजे, इलाज मां सभई कया जेके बि हुया। पोइ जॾहिं मूंखे डॉक्टर सां मिलियो, उहो डॉक्टर पाण बि हर उहो चयो मुनो संत न, पर सवा संत हुयो FCPS जी डिग्री जो। पर नियत ऐं इन वारो जेको हुयो, उहो शायदि कोई हक़ीक़त में नियत वारो डॉक्टर हो, तपशा वारो डॉक्टर हो। उनजो टाइम बि 6 महीना कोन मिलंदो, पर मां जेको हुया ओॾी महिल वठी आयुसि। उहो डॉक्टर खे बि पतो कोन, उन्होंने मुंहिंजा कमरा बि बुक कराए छॾिया उन अस्पताल में। उहो डॉक्टर मूंखे चयो 6 महीना हूंदा ई कोन्हे अस्पताल में, जॻह कोन्हे मिलंदी असांजे, तो जंहिं बंदोबस्तु कयो, चयोसि न असांजा रूम बुक थिया आहिनि, जहिड़ो तूं ॿुधाए करिणो चाहे। उन्होंने एतिरो करे छॾियो। तो जीअं मां पहुतुमि, उन डॉक्टर मां को पुछो तबियत जे लाइ। ऐं तबियत में पुछण खां बाद उन मां को पुछो डेट ऑफ बर्थ, प्लेस ऑफ बर्थ, टाइम ऑफ बर्थ, 3 चीज़ूं उन मूंखे पुछो। मैं इनके ॿुधायो, उन फोन कयो मोबाइल पंहिंजो, उन एक एस्ट्रोलॉजिस्ट सां ॻाल्हायो, नजमी सां। चए मुंहिंजो पेशेंट आयो आहे, सो मूंखे उनजो इलाज शुरू करिणो आहे, त इन वक़्तु कीअं कयां। त उन 3 चीज़ूं पुछूं, डॉक्टरनि खे ॿुधायूं मां को पुछी करे। त उन्हनि खे सॼा डोज़ वग़ैरह ॾिना। तो फलाणे ॾींहं को 2 ॾींहंनि खां पोइ इनजो इलाज शुरू थिए, हे दोस्त ॾियोसि, उनखां बाद जेका ॾिसंदासीं मूंखे ठाहे करे ॾिना। 2 ॾींहंनि खां पोइ मुंहिंजो इलाज शुरू थियो। हाणे एस्ट्रोलॉजिस्ट जेको हुयो, वरी ॿियो एस्ट्रोलॉजिस्ट, हुनखे इहो पतो कोन हो त मां केरु आहियां। मां त पेशेंट वियुमि, मूंखे ॿाहिरि इंट्रोडक्शन ॾींदो बि कोन आहे, जिथे बि हुजां।
मैं जड़ो हूंदो आहे ओड़ो ई वेंदा भई जड़ो कमु हूंदो आहे भई मां पंहिंजो मां केरु आहे केरु कंहिंखे पर जेको गॾु हूंदो आहे उनखे बि मां झलियल हूंदो आहे। तो जीअं उन एस्ट्रोलॉजिस्ट खे चयो उन पंहिंजो ॾिनो त उहो एस्ट्रोलॉजिस्ट काफ़ी परे हुयो उनखे ॿिए पासे अचिणो हुजेसि त ॿियो वरी एस्ट्रोलॉजिस्ट जेको हुयो हिन ॿिनी सां मां ॻाल्हि उहो आयो त उहो तपस्या में या पंहिंजी विद्या में ठीकु ठाक पियो त जीअं आयो वेंदासीं त हाणे एस्ट्रोलॉजिस्ट मूंखे ॾिसे त पोइ इलाज शुरू कंदो जीअं ॿियो पतो त कोन मां केरु आहे। त जीअं वेठासीं उहो टेबल लॻाई हेॾो मां वेंदुमि हेॾो वेंदो 4-5 ॼणा असां गॾु वेंदासीं। हाणे जेको एस्ट्रोलॉजिस्ट हुयो उहो हुयो मलायम उनखे मलई ॿोली अचे हाणे ॿी ॿोली अची न वरी असां सां गॾु जेको उहो तेलुगु जेको तेलुगु सम्झे उहो हुनखे ॿुधाए त वरी असांखे ॿुधाए असांजी वरी तेलुगु वारो जेको उहो असांखे इंग्लिश में ॿुधाए वरी असांजो जवाबु ॾियूं पोइ हाणे 3 ॼणनि जी इंटरप्रिटेशन पले पई जेके बि हुजो। हाणे जीअं वेठासीं तो आयो पंहिंजा कपिड़ा जेके पाए करे वेठो टेबल ते जीअं कोॼियूं थींदियूं आहिनि न ईअं ठाहे रखे ठाहे करे हुन शुरूआति कई मां सां चवंदा ॾिसो हाणे इलाज त पोइ जी ॻाल्हि आहे शुरूआति कई पहिरियों ॾिसूं जेकॾहिं उमिरि आहे त ॻाल्हि खे अॻिते बि वधायूं उमिरि ई पूरी आहे त पोइ इलाजु कहिड़ो लॻंदो उनखे छा कंदासीं जेकॾहिं पहिरियों उमिरि ॾिसूं अगरि उमिरि आहे अॻिते इलाजु ई लॻंदो जेकॾहिं उमिरि पूरी आहे त हरू भरू मथो न खपायूं पंहिंजो जेको बि आहे पोइ जेके ॾींहं आहिनि गुज़ारणा आहिनि त मां बि खिलंदो वेंदो पंहिंजो ठीकु आहे जेको हूंदो भला उहो कंदासीं। तुंहिंजी कया पान जा पता घुराए कि पान जा पता वधी वियो जीअं घुराए पान जा पता खणी करे मूंखे चई जेतिरा पता वञ खणी करे मूंखे ॾे हथ में मां पान जा पता जेतिरा हुया कुझु उन्हनि जो खणी करे थबो हथ में ॾिनो। जीअं पान जो पतो हुन खयो पहिरियों हीअं जीअं पान जो पतो ही विधई ओ एकदम मां ॾिठ के ओ गुरु जी 6 नंबर गुरु जी एकदम चई गुरु जी 6 नंबर गुरु जी भाई साईं जन भगत साहब साईं चंदीराम साहब संत साईं 5 ॼणे करे 6 नंबर गुरु जी एकदम शुरुआत की गई अच्छा जेको पहिरियों गुरु जी आहे साईं जन जे लाइ चए जेको पहिरियों गुरु जी आहे उहो संत न आहे बाक़ी जेके 4 आहिनि उहे वॾा संत आहिनि उहे पंहिंजो दम रखंदा आहिनि पंहिंजो तपस्या जो पंहिंजी शेवा जो भाव जो जेको पहिरियों गुरु जी आहे साईं जन जे लाइ उहो गुरु जी न आहे उहो पाण ईश्वर आहे पाण परमात्मा आहे जेको धरती को लही करे आहे तंहिंजे करे उहो पाण परमात्मा आहे जेको लही करे आयो जेको साम्हूं अचे थो ऐं इन करे उन जी तव्हांजे मथो आशीर्वाद आहे इन करे तव्हांखे कोई हिलाए बि नथो सघे इन करे पहुचो बाक़ी हाणे जेको थींदो हाणे सभु सही थींदो हाणे परवाह न आहे बाक़ी ॻाल्हि अॻिते वधायूं था ऐं हुते वेठे वेठे मूंखे पूरो नक्शो चित्र ॾिनई तव्हांजो हे आस्थान आहे तव्हांजी हे मान्यता आहे हेॾो तव्हांजो हलणु आहे हे ॿार आहिनि भई तव्हांखे हेतिरा ॿार आहिनि हर हिकु ॿार जी नेचर उनजी उथी वेठी अंदाज़ घर जो साथियुनि जो आसे पासे जो सभु ॿुधाईंदो वियो तव्हांजो हे आहे तव्हांजे मंदर में हे कुझु आहे ही कुझु थींदो आहे सभु सभिनी तव्हां सां केरु कीअं हलंदो आहे केरु कीअं आहे सभु रबड़ कढी करे साम्हूं अची करे वेही रहियो त मक़सदु चवण जो जेको चवंदासीं जोगी जेको रहियो जेको लथो जिते ॻाल्हि मूंखे हाणे यादि आई जंहिं जोगी चयो
ते पाण श्री रूप आहे जेको सचो सतराम जे नाले सां यादि कंदो चवंदो उनखे ॼण ईश्वरी रहमत जो फल मिलंदो, ॼण ईश्वर खे उन पातो। इन करे पाण सभिनी जा त वॾा भाग हूंदा आहिनि, वॾी रहमत हूंदी आहे, आसीस हूंदी आहे। जोड़ी सचे साईं जी दामन में रहंदा, उनकी आशीष में रहंदा, उनकी कृपा में रहंदा। ऐं हकीकत में जॾहिं ते ॾिसंदा तो उनकी भेंट कई न हूंदी आहे कंहिं सां बि। यादि आहे जॾहिं 97 में सचे साईं जो मेलो पहिरियों दफ़ो शुरू कयोसीं, भई ॿिया मेला सभु ख़तमु करे साईं जो शुरू कयोसीं, भॻत साहब जो शुरू कयोसीं। तो देर सां वञी त जंहिं महिल तस्वीर साहिब रखूं पिया, साईं जन जी तस्वीर भॻत साहब जी जेका तस्वीर रखी आहे इहा हुई वॾी वक़्तु। हिकु भॻत साहब जी आहे, ॿियो साईं जी जेका देर सां वञी ते रखियल आहे, ॿई तस्वीरूं हुयूं। कुछ स्टेज ते खणी करे रखूं पिया तो उन वक़्तु असांजो हुयो भाई ॿियूं तस्वीरां जेके बि हुयूं उन्हनि जो वज़न संसारी रूप में भगत साहब जी तस्वीर खां घटि हो। हे सभ खां वधीक वज़नी तस्वीर इहा हुई वॾी वक़्तु। असां जो पहिरियों इहा पहुचायूं, उनखां बाद बाक़ी पोइ सभु रखिजी वेंदियूं जेके बि आहिनि। तो साईं जी तस्वीर पोयां रखियल हुई, माना ॼण मथे थींदी आहे। अॻियां असां रखीसीं भई सवा गज जे लाइ हिकु पासो भगत साहब जी रखंदासीं, हिकु पासो को साईं जी रखंदासीं दुल्हा दरवेश जी, ऐं साम्हूं जेका शहनशाही तस्वीर रखियल हूंदी भई सवा गज इन्हनि जे तरफ़ो थींदो, दर्शन मालिक जा थींदा। असां चवण भगत साहब जी तस्वीर खणी बाक़ी सभु खणी वेंदियूं। तो जेतरी कोशिश हुई सभिनी खणण जी कई, उन वक़्तु तस्वीर कोई खणी न सघियो। एसि ताईं जो हक़ीक़त में असां ट्रैक्टर बि कया आयासीं, उन सां बि गेलण शुरू कयोसीं, खणण जी कोशिशि कईसीं भई ट्रैक्टर ते पोयां खणूं। तो सिचुएशन अहिड़ी बणी जो तस्वीर तक़रीबन टुटण जी पोज़ीशन में अची वई, पहिरियों खॼे न पई कंहिं खां बि। तो आख़िर जी थींदा त ठीकु आहे भई ठीकु आहे छॾींदो, बाक़ी जेको थियणो हूंदो सो थींदो। तो उन वक़्तु जंहिं सभिनी चयोसीं खई थी न कुझु न थींदो, राजा वारा सभु वेंदा, त राजा मूंखे चयो तो मां चयो जेको मूंखे लॻे थो त पहिरियों खणूं साईं जी तस्वीर। राजा चयो भई उहा रखंदासीं त पोइ मथां हुजे। भगत साहब चयो पहिरियों साईं जन विराजमान थिए न, उनखां बाद जेको आहे मां हलां, हिकिड़ी सोच आई उनखे। राजा मूंखे मां चयो न असां इन सोच सां त खणूं ई कोन था न, भई साईं जन जी असां बाद में खणूं, असां त इन सोच सां खणूं था न भई पहिरियों असां भगत साहब जी रखूं, पोइ साईं जी रखूं। छाकाणि त असां हिननि खे सवागत लाइ बि आहियूं था। इन करे चवंदा सचे साईं जो सवागत इहे कनि भई पोइ साईं जन जी मथे कनि अचे। ऐं जीअं मां लफ़्ज़ चया असां सिर्फ़ु सवागत जे लाइ भगत साहब खे मथे रखूं था या साईं खे अॻ में, त जेका तस्वीर असां को ट्रैक्टरनि सां न पई खणिजो, ॿ ॼणा हथनि सां खणी करे मथे अची करे बीहारियो। तो सोच जो जेका ऊंची सोच हुई, तो यानी अॼु ताईं उनजी सोच उहा बरक़रार रही आहे। अॼु ताईं जेको भगत साहब समर्पण कयो उन नाले खे, पंहिंजो पाण खे, यानी 97 जो मिसाल त असांजे अखियुनि साॻियो। या भगत साहब जो जॾहिं शब्द इहो आयो भाई गायो साईं चंदीराम भाई, शब्द चयो भाई ठाहियो ने, तो भगत साहब वेठो हूंदे जी विया शब्द आहे इहो। हक़ीक़त भगत साहब जो हूंदे जो शब्द आहे।
भाई सागो रूप थी कलयुग में साईं कंवराम हम तो भगत चवंदा आहिनि। तो जयमाल साईं चंदीराम जो शब्द चयो छो पहिरियों दफ़ो उन चयो शुरूआत उन कई जो ठाहे करे ॾिनो सदरक मल जो कंहिंजो आयो कंहिंजो शब्द आयो सदरक मल जो सद हाँ तो हुन जीअं माना साईं चंदीराम जो शब्द चयो तो भगत साहब अॼु ज़ोर सां चमाट पंहिंजे गिटे ते हई मुंहुं ते हई ऐं एतिरे उन ज़ोर सां हई पाण खे हक़ीक़त में पाण खे अखियुनि में पाणी अची वियो ऐं उन वक़्तु चई कंवर तुंहिंजो छा जो तुंहिंजी भेट सचे साईं सां थी वई उहा छो हुजणु खपे यानी उन पंहिंजो पाण खे एतिरो समर्पित कयो उन नाले खे उन सां गॾु तंहिंजे करे इहे ॿई जेके रहिया आहिनि साईं जन चयो त जेको मुंहुं वांगुर कंवर खे सम्झंदो पर भगत साहब पंहिंजो पाण खे कॾहिं बि न भुलिजो इहा ॻाल्हि हर हिकु इंसान खे सम्झ जी ॻाल्हि आहे। कोई बि गुरु हुजे या शिष्य हुजे पीउ हुजे या पुट हुजे इहो ज़बरदस्त मिसाल आहे उन्हनि जो जंहिं ॾींहुं कोई पीउ पंहिंजे पुट जे लाइ इहे लफ़्ज़ इस्तेमालु करे त जेको मां आहियां हे मूंखां वधीक बहितर थींदो बहितर आहे जंहिंखे एतिरो पुर्त विश्वास हुजे इख़लाक़ में किरदार में मुराद में जो पंहिंजो पाण खां पाण जहिड़ो सम्झे या सम्झे कुझु कंदो इन खां वधीक पुट जे लाइ काई दुआ या आसीस हूंदी न आहे उनखे सभु कुझु मिलंदो आहे। ऐं जेकॾहिं कोई पुट पंहिंजे पीउ जे लाइ चवे त मुंहिंजी ख़ुशकिस्मती आहे त मूंखे अहिड़ो पीउ मिलियो मुंहिंजा भाग थिया जंहिंजे नाले सां मुंहिंजो नालो आहे त उन जहिड़ो भागवान कोई पुट न थींदो पीउ न थींदो। पीउ जे लाइ वॾो भाग इहो आहे जे पुट चवे त मुंहिंजे पीउ जहिड़ो कोई आहे ई न माना एतिरो गुणवान हुजे बहितर हुजे पीउ ऐं उन पुट लाइ कोई अहिड़ो भाग न आहे जो पीउ उनखे चवे त मुंहिंजो पुट एतिरो सुठो आहे ॾाढो सुठो आहे लाइक़ु आहे। ऐं जेकॾहिं कोई पीउ पंहिंजे पुट लाइ सम्झे या चवे त मुंहिंजी इज़त विञाए छॾे मुंहिंजो सभु कुझु ख़तमु करे छॾे मुंहिंजे लाइक़ु न आहे मुंहिंजो ॾुखियो न कयो अथई त उन जहिड़ो निभाउ कंहिं पुट लाइ न आहे। इहा भगत साहब जी वॾे में वॾी ख़ुशकिस्मती पर भगत साहब जे वॾे में वॾो समर्पण इहो जंहिं हुन चयो त मुंहिंजी भेट कॾहिं सचे साईं सां न थियणु खपे जेको भेट उन वांगुरु करे जहिड़ो मूंखे तमाचो आहे। तंहिंजे करे असांखे सभिनी खे सम्झी करे हलणो आहे सभिनी खे ॼाणी करे हलणो आहे जो उन चयो त सभु सचे साईं जा छाकाणि त असां सभिनी खे सचे साईं खे पाइणो आहे असांखे वाट या समर्पण उहो बि थोरो आहे जेको भगत साहब वरितो छाकाणि पोइ त पाण मालिक आहे पाण ईश्वर आहे सचे साईं जे लाइ पर असांखे समर्पण या वाट जेका आहे उहा भगत साहब जी वठड़ी आहे उन सचे साईं ते पहुचण जे लाइ इन करे
असां सचे साईं जी भेंट कंहिंसां न करूं, न हुनजे नाले सां, न चवण में, न हलण सां। छाकाणि त उहो भगत साहिब जे लाइ चङो कोन्हे। इन करे असांखे जॾहिं असां सचो सतराम चवंदा आहियूं या पोयों जवाबु ॾींदा आहियूं, असांजा ॿई लफ़्ज़ जेके बि आहिनि उनजे नाले खे वारा उहो पंहिंजो पाण ईश्वर सां बणिजी वेंदा आहिनि, ईश्वर वारा थी वेंदा आहिनि। असां सभु भाग वारा थी वेंदा आहियूं। ऐं जॾहिं बि असां सचो सतराम चवंदासीं त पोयों जेको ॿियो कंहिं नाले सां जवाबु ईंदो, कोई भगत साहिब जो नालो खणंदो आहे, कोई ॿिए खणंदो आहे, मां काफ़ी नाला ॿुधानी, मां हिकु कोन्हे ॿुधो, घणा ॿुधानी, कोई सुहिणो कंवरराम चवंदो आहे, कोई कुझु बि चवंदो आहे। त उते जेके ॿिन्ही नाले जी भेंट थींदी आहे उहा हिकिड़े इंसाननि वारी बणिजी वेंदी आहे। उते ईश्वरता वारी न बणिबी आहे, उहो असां फल न पाए सघंदा। इन करे सचे साईं जे नाले खे जेको वरदान चऊं या रहमत चऊं, जेका शक्ति पहिरियों खणी आयो, जीअं मां उन जो मिसाल ॾिनो एस्ट्रोलॉजिस्ट जो, उहो त असां जेको हुयो ई न, हुयासीं 3 ॼणा विच में, ऐं मां चवां पियो इंग्लिश में, हो उनखे तेलुगु वारो मलयालम में, 3 ॼणा विच में इंटरफेयर दे रहियासीं। त जेको सचे सतराम जे नाले खे उहो वारा, त जेको नालो खणंदो ॼण ईश्वर जो नालो खणे, जेकॾहिं हुन सां गॾु असां मिलाए करे नालो खणंदासीं त पोइ असां उनखां रहिजी वेंदासीं। इन करे भगत साहिब पहिरियों तमाचो पंहिंजो पाण खे मारियो। असांखे यादि रखणु खपे 97 में उन चीज़ खे असां ॾिठोसीं, जॾहिं भगत साहिब जी तस्वीर या हलण जे लाइ बि तयारु कोन हुई मथे में, जॾहिं असां चयोसीं त साम्हूं असां सबक़ जे लाइ हलंदो पिया, ऐं सबक़ जे लफ़्ज़ खणण सां ॼण पाण घुमंदी हली, पाण हली करे त विराजमान थी वई, सबक़ जे लाइ उहो तयारु आहे। तंहिंजे करे चवण जो मक़सदु, सत्संग जो मक़सदु जेको बि हूंदो आहे उहो सॼी ॿुधी सम्झ या अकुल सां हूंदो आहे। जीअं इहे सभु ॻाल्हियूं कुदरत निकिरंदियूं निकिरी आहिनि। जीअं गजराज जो मिसाल वरितोसीं, उनजो हिकिड़ो सत्संग अटेंड थियल, उनखे आशीर्वाद मिलियल हुई, उनखे वरी यादि हुई भई जॾहिं कोई वसीलो न हुजे त बसि पोइ ईश्वर जो वसीलो हूंदो आहे। ऐं उन वक़्तु हुन पंहिंजी भावना सां जेका भेंट कई, उहो कमल जो गुल पवित्र मन सां सुमन, यानी पवित्र मन सां ॾिनो, त उन भेंट उहो रंग लाथो। असां बि जंहिं श्रद्धा, जंहिं विश्वास सां उन नाले खे, पंहिंजी भेंट खे, पंहिंजे समर्पण खे असां भेंट कंदासीं, उहा असांखे ओतिरी रहमत ॾींदी, ओतिरो असां अॻिते वधंदासीं। तंहिंजे करे उहो सचे साईं जे नाले खे जेको वर मिलियल आहे, जेका आशीर्वाद मिलियल आहे, उहा असांखे सदाई यादि रखणु खपे। ऐं इन चीज़ खे बि यादि रखणु खपे, जेको सचे साईं चयो त जेको भगत साहिब में फ़र्क़ु रखंदो उहो सुखियो न रहंदो, उहो सदाई। उहो फ़र्क़ु न रखिणो, फ़र्क़ु न रखण जो मक़सदु जेको हूंदो आहे, जीअं असां आमतौर चवंदा आहियूं भई कंहिं बि माण्हू जे लाइ जंहिंसां असांजो प्यारु हूंदो आहे, जंहिंसां प्रेम हूंदो आहे, वरी चवंदा आहिनि भई हिन जेको चवई आहे, जेको नियापो ॾेई, ईअं सम्झ मां पाण चयो, जेको हिन चयो उहो मां चयो। एॾो रिलायबल जेको माण्हू हुजे, वॾो भाग जी ॻाल्हि हूंदी आहे, इहा वॾी ख़ुशकिस्मती जी ॻाल्हि हूंदी आहे। जॾहिं बि कोई माण्हू, कोई वॾो माण्हू चवे भई जेको हिन चयो ॼण मां चयो, उन पाण जहिड़ो हुनखे करे छॾियो, भई उन चयो माना सही आहे। ऐं जेको सचे साईं चयो, जेको इन में फ़र्क़ु रखंदो या जेको इनखे न सम्झंदो, उहो जेको उन चयो उहो मां चयो, इन खे असांखे यादि रखणु खपे। साईं जन चयो जेको उहो चवे, जेको उन चयो उहो सचे साईं जो वचन आहे, त पोइ असांखे भगत साहिब ते नज़र ते रखणी पवंदी, न के साईं जन ते। ऐं भगत साहिब असांखे सचे साईं जे लाइ जेको समर्पण सेखारियो, जेको उनखे पाइण सेखारियो, जेको हलण जो तरीक़ो सेखारियो, जेका शेवा सेखारी, असांखे उहा यादि रखणी आहे। असांखे रहमत सचे साईं जी पाइणी आहे, पर
तरीक़ो जॾहिं भगत साहब वारो रखंदासीं तॾहिं पाए सघंदासीं। जेकॾहिं उते असां इन लफ़्ज़नि ते अगरि असां साईं जा लफ़्ज़ खणंदासीं त शायदि मुंहिंजे ख़्याल में असां हेॾे होॾे थी वेंदासीं, असां ग़लति मतिलबु करदासीं। असां सही अंदाज़ ऐं सही लफ़्ज़नि ऐं सही लफ़्ज़नि जे सार खे सम्झण जी कोशिशि कयूं। जंहिं ॾींहुं असां मक़सद खे सम्झी वियासीं असां घणो कुझु पाए वेंदासीं। तंहिंजे करे पोइ हक़ीक़त में उन वक़्तु हाथी या गजराज पे जंहिंजी पाण ॻाल्हि पिया कईसीं उन बि उन सार खे सम्झी वरितो, उन लफ़्ज़नि खे सम्झी वरितो ऐं पोइ जॾहिं उन पहुतर मन सां उनखे यादि कयो त उन सभु कुझु पाए वरितो। ऐं जीअं उन माता जो मिसाल वरितोसीं, ॾिस लाश ते वेही करे सचे साईं जो नाम ध्यानु कयो त पोइ जेकॾहिं हिन जो नालो लाश खे तारे सघे थो त असांजी ज़िंदगी खे केतिरो बढ़ाए सघंदो। ज़िंदा जे प्यार भरी घड़ियुनि में पाण सभु गॾु थिया, उहो मौक़ो हक़ीक़त में असांखे पंहिंजे जीवन जी यादि ॾियारे थो, असांखे पंहिंजी ज़िंदगी जी यादि ॾियारे थो। असां पंहिंजे जीवन खे थोरो साफ़ सुथरो रखण जी कोशिशि कयूं। छाकाणि त असां इंसान असां पंहिंजो पाण खे साफ़ कंदा वञूं, पंहिंजो पाण ते वरी मिटी न उछलाइण जी कोशिशि कयूं। जीअं हाथी सनानु कंदो आहे वरी मिटी उछलाए छॾींदो आहे, यानी असां पंहिंजे जीवन खे अहिड़ो बणायूं छाकाणि त असां जे सदाई साफ़ रहूं, असांखे सदाई उन सचे साईं जी यादि हुजे, उनजो नालो हुजे। उनजो कारण छाकाणि त चयल आहे अंतमती सोगति, जेका चीज़ आख़िर में यादि हूंदी आहे उहा वरी हमेशह जे लाइ अॻे जनम ते या अॻिते जे लाइ असरअंदाज थींदी आहे। उहा हक़ीक़त में पिछाड़ी चङियो सॼो चङो उहा हक़ीक़त में असांजे जीवन जे लाइ आहे, कंहिं कम जे लाइ कोन्हे। कम लाइ त ठीकु आहे, समझ ॿुझ जंहिं महिल खुले ई सही, पर सॼी ज़िंदगी जो अंत उहो ॾाढो गुज़रे, ॾाढो बहितर गुज़रे। ऐं ज़िंदगी जो अंत उहो मगरमच्छ सदाई असां सां गॾु हलंदो पिया जेको हाथी साह जो पए, यानी सदाई उन सचे साईं जो नालो असांखे यादि हुजे ऐं असांखे नालो यादि रहियो त पोइ आख़िर में नालो असांखे यादि हुजे, बाक़ी कोई हथ नथो लॻाए सघे, इहो असां बि सम्झूं था। असांखे जंहिं प्यार भरी घड़ियुनि में पाण सभु गॾु थिया, उहो मौक़ो हक़ीक़त में असांजे जीवन जे रहस्य खे सेखारे थो, असांखे सम्झाए थो। असांखे वञिणो अकेलो आयासीं सही, पर वेंदासीं दम सां सचे साईं जे नाले सां। जेकॾहिं लाश खे तारे सघे थो त असांखे ज़िंदगी में किथे पहुचाए छॾींदो त सम्झी सघूं था। सिर्फ़ु असांखे उन मालिक जो नालो यादि हुजे ऐं उहो बि श्रद्धा ऐं विश्वास सां, जीअं उन गजराज कयो, कंवल जो गुल, यानी सो मन श्रद्धा विश्वास भरियो मन, प्यार सां नाले जो उचारण, उनजे नाम ध्यान जो सिमरन, ऐं उहो असांखे यादि रहियो। बाक़ी रहंदासीं संसार में, जे कंवल जो गुल उन खयो त पाणी वञो न, इहो संसार सागर आहे, सॼो संसार जेको आहे उनमें असांखे हलणो आहे, विचरणो आहे, उते ई सनानु करिणो आहे, उते ई पाइणो आहे, उते ई साफ़ करिणो आहे। संसार में रही करे त तरंदासीं, भॼी करे थोरे मरंदासीं, तरंदासीं कान। संसार में भॼण मरण आहे, उहो तरण थोरे आहे। संसार में रही करे कमल वांगुर मथे खणो, यानी संसार में रहंदे सभ सां हलंदे, सभु रिश्ता नाता सभु निभाईंदे, सभु कारोबार धंधा सभु कंदे, पर सभु खां मथे उन सचे साईं जो नालो जॾहिं असांखे यादि हूंदो, जंहिं नाले में उहा शक्ति भरियल आहे, जेको नालो खयोसीं यानी ईश्वर जो नालो खयोसीं, ऐं अंत में सचे साईं जो नालो आयो, ईश्वर जो नालो, को रोकण वारो आहे ई न। संसार में बि सुख हूंदो, अॻिते बि साहिबु हूंदो, मालिक जी रहमत हूंदी सदाई साण। स्वाजी प्यार भरी घड़ियुनि में उन्हीं सचे सतगुरुदार, उन्हीं ईश्वरदार, इहा ई इल्तिजा अरदास ऐं वेनती
त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत रहमत ऐं आसीस बख़्शे जो सदाई उनजो नालो सदाई साथ रहे ऐं सदाई उनजी आसीस असांजी पहुतर ताईं उहा सदाई बणी रहे ऐं कॾहिं बि उहा धूल या मिटी पाण ते न विझंदी पर पाण खे सचे साईं जे नाम सां सदाई उज्जवल रखंदे संसार में सुरखरू ऐं अॻिते उन सचे साईं जी रहमत जा पात्र बणिजो। स्वाजी प्यार भरी घड़ियुनि में सभिनी भाउरनि भेनरुनि ऐं सॼी संगत खे साईं विस्पति जे शुभ अवसर ते पूज्य डेवरी साहब संत सतराम धाम राड़की साहब जी तरफां आशीर्वाद शुभकामनाऊं वाधायूं सचो सतनाम सचो सतनाम।